शम्स दुहा बदर दुजा सदर उला नूरुल हुदा कहफिल बरा बिस्बाइल नूरुल जमील शमील मुताहिर वल्लाहु आसिबुहु व जिब्रील खादिमुहु वल बुराक वल गमुहु वल मिराज सफर व सिदरतुल मुंतहा मकामुहु व काबगौसै मतलूब वल मतलूब मक़सूद वल मक़सूद मौजूद व सय्यिदुल मुरसलीन खातिमुन नबिय्यीन शफीउल मुज़निबीन अनिसल गरीबिन रहमतुल लिल आलमीन अदराशिक मुराद मुस्तक़ीम शम्स आरिफिन सिराज सालिकिन मुस्लिम मुकररम मुहब्बिल मुकर्रम वल गुरबा वल यताम वल मसाकिन सय्यदुस सकलैन नबियुल हरमैन इमामुल क़िबलतैन वसीलतिना फिद दारैन साहिब काबा कौसैन महबूब रब्बिल मशरिकैन व रब्बिल मगरिबैन जद्दुल हसन वल हुसैन मौलाना व मौला सकलैन अबिल कासिम सय्यदिना मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इब्न अब्दुल्लाह नूरुम मिन नूरिल्लाह या अय्युहल मुश्ताक़ून मिन जमालिही बलगल उला बिकमालिही कशफत दुजा बिजमालिही हसनत जमीउ फिसालिही सल्लु अलैहि व आलिहि व अस्हाबिही या अय्युहल काफिरून ला अअबुदु मा तअबुदून वला अंतुम आबिदून मा अअबुदु वला अना आबिदु मा तअबुदून वला अंतुम आबिदून मा अअबुदु लकुम दीनुकुम वलिय दीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल अऊज़ु बिरब्बिल फलक मिन शर्रि मा खलक व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब व मिन शर्रि नफ़्फ़ासाति फिल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल अऊज़ु बिरब्बिन नास मलिकिन नास इलाहिन नास मिन शर्रिल वसवासिल खन्नास अल्लज़ी युवस्विसु फी सुदूरिन नास मिनल जिन्नति वन नास बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन आमीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम मीम ज़ालिकल किताबु ला रैब फीह हुदल लिल मुत्तक़ीन الذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون والذين يؤمنون بما أنزل إليك وما أنزل من قبلك وبالآخرة هم يوقنون أولئك على هدى من ربهم وأولئك هم المفلحون وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم إن رحمة الله قريب من المحسنين وما أرسلناك إلا رحمة للعالمين ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين وكان الله بكل شيء عليما إن الله وملائكته سيدنا ومولانا محمد وعلى آله وصحبه وبارك وسلم اللهم صل على سيدنا ومولانا محمد اللهم صل على سيدنا ومولانا محمد